तो संगवारी हो, आज हमन आ गए हन हमर बिलई गांव के बाजार, जेन होथे गुरुवार के। बहुत ज्यादा भीड़ रहिथे इहाँ, आन आन गांव घलो आथे, मझगांव, नवलपुर अउ मुड़पार के मन हा। कपड़ा के तको दुकान लगे हे। ये दे, ये दे, चलो अभी जाथन हमन कपड़ा वाले भैया मेरा, ओकर बाद जाबो सब्जी वाले भैया मेरा। चलो जल्दी चलो। अउ ये दे हमर स्कूल, अउ गुरुवार के लगथे बाजार, त सब झन आहू घूमे बर। ये दे, ये दे कपड़ा वाले भैया मन हवय। ये दे, ओ दे कपड़ा वाले भैया हाय करत। ये दे इकर कस्टमर। ये दे कतका ठो कपड़ा रखे हो भैया? कतना, मतलब कतना पैसा तक के? 500 रुपया तक। 500 रुपया तक। चलो अब जाबो सब्जी वाले मेरा। पहले तो सबसे पहले यहाँ दे देख लो, यहाँ दे आगे हमन हो अभी चीज। ये दे, चले जाओ, वहाँ बंधा उंधा मन रखा हे, वहाँ दे, ओ दे, ओ दे बंधा अदरक घलो रखा हे। चलो, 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 गो, ये दे, चल। चला। हाँ, 10 मिनट तक। टमाटरे बस रखेस का गो? अउ कुछु नहीं हे। वीडियो बनाथे, हाय कर दे। यहाँ दे टमाटर, भांटा, धनिया घलो हे। यहाँ दे देख तो दे दाई ला। हर गुरुवार के आथस ना दाई? हाँ, फोटो खींच बन। फोटो नहीं खींचे तो। तब है। यहाँ बिही हे, अभी ठंडा के मौसम हे, त बिही घलो हे। यहाँ देख तो बाबा ला। का का साग हे बाबा? मुरई हे। हाँ। भांटा हे, बैगन हे, लाल भाजी हे। हाँ। बिही हे, पपीता हे। हाँ। अभी ठंड के मौसम हे, त बिही पपीता तको फरथे। यहाँ दे प्याज भाजी घलो हे, यहाँ मिर्ची, अउ का कहिथे मैं नहीं जाना, नवा। अब वहाँ दे घलो हे। अरे, अरे, ये देख दीवन। अरे, काका से बात करत हस रे? यहाँ देख दो मानस भैया ला। का का सब्जी रखेस मानस? नाम बताबे त। बंधी, गंवार, टमाटर, सेमी, करेला, बरबट्टी। हैं? कोनो हाथ दे बबल देख तो करेला उरेला तको धरे हे। हाथी। अभी पूरा आज बाजार लगे हे, अभी बहुत झन नहीं आहे। हाथ बंधी भाजी तको। का का रखेस बाबा? का का रखे हस? मैं देकर नाम मन ला नहीं जानव ना, तेकर सेती पूछत हूँ। हाँ, अउ दी में मुरई भाजी, मुरई, लाल भाजी। अउ भाई, ये दे हमर शंकर भाई हे, आहा दे टमाटर उमाटर तको रखे, सेमी उमी, बिही उही सब रखे हे, दउल बाट घलो ही। ये दे ला दे, आहा दे लाल भाजी, टमाटर, बैंगन। ये दे घनश्याम कका हे, टुरी उरी मन कस बैठे हे। ये देख तो कका, मुरई घलो हे, सेमी उमी सब हे। ये दे, हाँ, दिखाबो, दिखाबो। कांदा ककरो में नी रिहिस, इही बाबा मन मेर बसे। जिमी जिमी कांदा कांदा वाले। ये दे, हाँ। आलू, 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 आलू। नहीं, ये दे, ये दे, ये दे। अभी पूरा बाजार भरा है, अभी मतलब बाजार नहीं भरा है। देख दे, देख दे, दे बबा खरे। हाँ, दे। एकरे में सबले ज्यादा हे का? ये दे, देख लो गाइस। नया आलू में, नया आलू में। का का सब्जी रखेस भैया? का करत हस भैया? वीडियो बनात हूँ। का का सब्जी रखेस? का चीज के वीडियो है भाई? इसने यूट्यूब में डालबो। देख, यूट्यूब में ढंग से डालबो। मोर नाम है मुकेश सिन्हा, मोहतरा रिथा, ढंग से डालबे भाई। सही मोहतरा। हाँ। हो। त का का सब्जी रखेस भाई? ये तो देख ना भाई, का का है तेला यार। मैं नाम ला नहीं जानो ना, बता ना। ध्यान से बता जाना। आगे आलू है, भाटा है, गवार। कटवार फल्ली, करेला, सेमी, गोभी, धनिया, मिर्चा, लाल भाजी, सब सस्ता, 20 रुपए किलो। बोहा गे गोभी एकदम, 1.5 किलो 20 के। पूरा बेकरे मिलहू। ये दे फेर आगे नहीं बर। अब चलो जाबो गुपचुप वाले में। एक झन अउ भैया गुपचुप वाले हे। ये दे, ये दे सबो झन लड़की लड़की। हमन अभी चित्रेन, हमर बेटा हरे चित्रेन, हाँ, ये दे, एक गुपचुप लगाथे। कैसे चित्रेन, का का लगाथस? भाई, गुपचुप चाट हे, भेल हे। अउ का हे? खस्ता रखे? खस्ता, हाँ। हवय दादा। खाना हे त बिलई बाजार आ जाओ दादा। हाँ, हाँ। तो हमर बर ये बना देना यार, गुपचुप बना देना, सूखा। ओके सर। 10 के बनाबे हैं? ओके सर। ये दे चाट, चाट बनत हे। अभी बहुत बिजी हवय चित्रेन हा। ओकर साइड वाला हेल्पर हवय दे छोटू। छोटू अपन चेहरा ल नहीं देखावत हे। अरे। तुहर बर दू जगह भेल बाबू। त अभी चाट बनत हवय, ये दे दू प्लेट बने हे, नमक डला के। का डालत हस? मसाला। मसाला डालत हूँ काका। हाँ, अउ? अउ एती मक्का डली। मक्का। अउ मक्का के बाद हमर मीठा चटनी डली। हाँ। हाँ, ओकर बाद प्याज डली। प्याज डाल दे। फिर भाई मन चम्मच में धर के खाही। हाँ, कैसे खाही तेनो ल देखाबो। अउ धनिया, धनिया, धनिया। प्याज, धनिया, धनिया, धनिया डल के ना, दोनों मिक्स है। हाँ, मिक्स है, प्याज मिक्स है। ले बाबू हो। अब खाही तेनो ल देखाबो। अब चल भाई खा। अभी खात हे। टेस्ट करके बता ना, अच्छा है तो नहीं। ये दे दिहुल खा ले। ये देख तो देख। कैसे, अच्छा है ना? चल ठीक है। अउ ये दे भाई तेज प्रकाश ला देख तो। अब हमार बर बनही गुपचुप, वो भी सूखा वाला। सूखा वाला, तेला तेज प्रकाश खाही। आ ये दे प्लेट साफ हो गए। दिखा मैं बना। मतलब पकड़े हो तब बोला चाह। गरम मसाला अब डले के चालू हो गए दे गुपचुप मा। तो कौन कौन दिन लगाथस चित्रेन दुकान? मैं कका बाजार के बस दिन लगाथंव। गुरुवार बस के लगाथस? हाँ, बस। अउ आन दिन काबर नहीं लगावस? आन दिन सेलिंग नहीं रहा है अच्छा। अच्छा नहीं लगा है? हाँ, गाँव में थोड़ा खाए पिए में देरी आथे। हाँ। हाँ। ठीक, ठीक। अब मसाला डल गे गुपचुप मा। हाँ, कका। नमक भी डल गे। हाँ। ऐसे बोल ना। सब जन मोला देखते हैं। ले बाबू। बन गए हमर गुपचुप बन के हो गए तैयार। अब एला टेस्ट करके देखाबो संगवारी हो हमन ह। तो हमन अब गुपचुप ला टेस्ट करके बताबो। टेस्ट कर। कैसे बताबे? अच्छा है ना? बहुत टेस्टी गुपचुप। तो जेन ला भी टेस्टी गुपचुप खाना होही, सूखा गुपचुप, जेन चित्रेन भाई बनाथे हमर, तो बिलई बाजार गुरुवार के आहू और टेस्टी वाला गुपचुप खा के जाहू। ठीक है संगवारी हो, बाय।